नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोकणी खबरापत्रात तुमकां सगळ्यांक येवकार. आता पळोवया आयच्यो खबरो. इस्रायलात शिरकल्ल्या भारतीयांक मायदेशात परत हाडपा खातीर भारतान ऑपरेशन अजय सुरू केला. हे मोहिमे सकयल भारतीयांक घेवन दुसरे चार्टर विमान नवी दिल्लीत पावले. 212 भारतीयांक घेवन काल पयले विमान देंविल्ले. इस्रायलांतल्या भारतीयांक येवकार दिवपाक दिल्ली विमानतळाचेर राजकुमार रंजन सिंग हाजीर आशिल्ले. इसी फ्लाइट में 235 Indian citizens, of which 2 are infant, and about 135 are students who are doing research and in the field of agri-tech mostly, and there are about 7 states. The maximum is from West Bengal, Kerala, Tamil Nadu, and Uttar Pradesh, and like that. So we are facilitating to carry back to or coming back to India. So we are still planning to receive them and we are providing that facility. इस्रायलात सुमार 18,000 भारतीय आसात. तातूंत चडशा घरगुती वावुरपी भारतीय आणि विद्यार्थी आसात. राती दिल्लीत पावल्यात. तातूंत 7 राज्यांतले भारतीय आसात. तातूंत 135 विद्यार्थी आसात. चडशे भारतीय अस्तंत बंगाल, उत्तर प्रदेश, तामिळनाडू आणि केरळाचे आसात. We have about 18,000 Indian citizens are there, of which about 8,000 they requested for this. So out of that, 2 flights has already there. Another subsequent flights are also we are preparing. भारताच्या ऑपरेशन अजय सकयल इस्रायलात शिरकल्ले भारतीय एक एक करून भारतात येवंक सुरू जाल्यात. इस्रायल आणि गाझा पट्टीत सध्या इस्रायली सेना आणि हमासा मदीं संघर्ष चल्ला. हे संघर्षाचे परिस्थितींतल्यान भायर काडपाक भारत सरकार, विदेश वेव्हार मंत्रालय आणि इस्रायलांतल्या भारतीय दूतावासान केल्ले ताकतिकेचे यत्न आणि व्यवस्थापनाचेर प्रवासी भारतीयांनी खोस उक्तायल्या. तशेंच भारत सरकाराचे उपकारूय मानल्यात. इट वॉज अ ग्रेट ऑपरेशन, बहुत अच्छा ऑपरेशन था और हम अपनी शुक्रिया ज्ञापन करना चाहते हैं भारत सरकार को और असम सरकार को कि उन्होंने दे हैव टेकन केयर ऑफ अस और वो आए हैं यहाँ और वो लेके आए हमको इंडिया तक. हम लोग जेरूसलम में रहते थे जो बीचों बीच है इजराइल का. तो दक्षिण और उत्तर में जंग ज़्यादा था, हमारे यहाँ जंग ज़्यादा नहीं था. 3-4 दिन के लिए सायरन बजा था. हम बॉम्ब शेल्टर गए थे पर 3-4 दिन बाद सिचुएशन नॉर्मल हो गया था जेरूसलम में. पर फिर भी ताकि हम ज़्यादा रिस्क ना ले तो हम लोग ने वापस आने का ठान लिया. भारत आणि श्रीलंके मजगती जलदगती फेरी सेवा सुरू झाल्या. तामिळनाडूच्या नागपट्टणम बंदरावेल्यान केंद्रीय बंदर आणि जहाज उद्देग मंत्री सर्वानंद सोनोवाल हांणी ह्या फेरी सेवेक बावटो दाखयलो. विदेश वेव्हार मंत्री डॉ. एस. जयशंकर हांची व्हर्च्युअल हाजिरी आशिल्ली. भारताचे नागपट्टणम आणि श्रीलंकेच्या कांकेसंतुराय बंदरा मजगती ही जलदगती फेरी सेवा चलतली. 150 प्रवासी बरोबर प्रवास करूंक शकतले. या फेरी सेवे खातीर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी दोनूय देशांच्या लोकांक परबी भेटयली. दोनूय देशांमदी संबंध घटमूट करपी हो एक मैलाचो फातर अशें प्रधानमंत्र्यांनी व्हिडिओ संदेशात म्हळां. The launch of a ferry service between Nagapattinam and Kanke-Santurai is an important milestone in strengthening our relations. Friends, India and Sri Lanka share a deep history of culture, commerce, and civilization. G20 अर्थमंत्री आणि केंद्रीय बँक गव्हर्नरांचो गट म्हळ्यार FMCBGS गटाची बसका मोरोक्कोत माराकेस शारात निकतीच जाली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हांणी बसकेची येजमानकी चलयली. क्रिप्टो चलनाच्या नियमनाचे नजरेन फुडाराचो दिशादर्शक आराखडो हे बसकेत मानून घेतलो.
MDB म्हळ्यार बहुराष्ट्रीय उदरगत बँकांचे सबळीकरणाचेर ह्या बसकेत चर्चा जाली। MDBच्या सबळीकरणा विशीं G20 देशांनी घेतिल्ल्या थारावाचेर FMCBG बसकेत शिक्को मारला। क्रिप्टो चलनाचेर नियमन व्यवस्था उबी करपा बरोबर वैश्वीक पावंड्यार रीण व्यवस्थापन, फुडारांच्या शारांचो विकास अशे विशयूय ह्या बसकेत चर्चेत आयले। भारताचे गव्हर्नर शक्तिकांत दास हे बसकेत वांटेकार जाल्ले। बसकेत चर्चा जाल्ल्या विशयांची अर्थमंत्री सीतारामन हांणी मोरोक्कोत खबराकारांच्या परिशदेत म्हायती दिली। During India's presidency year, the G20, particularly the finance track, saw key achievements in several areas, including strengthening the MDBs to address shared global challenges of the 21st century, advancing financial inclusion and productivity gains through digital public infrastructure, crypto assets agenda, managing global debt vulnerability, and also financing cities of tomorrow. Enhancing tax transparency and capacity building, as well as advancing the work of the two-pillar solution for addressing the tax challenges arising from digitalization of the world economy, mobilizing climate finance and enabling finance for sustainable development goals. So I would put it that these points on which there has been exhaustive discussion among the members. कोकण रेल्वे ही मधु दंडवते हांची देण। ते केंद्रीय अर्थमंत्री असताना आर्थिक नजरेन कमकुवत जाल्ल्या दंडवते हांणी संजीवनी दिली। त्यांच्या उपरांत कोकणाच्या उदरगती कडेन तितले लक्ष कोणेच दिल्ले ना, कारण त्या उंचायेचें नेतृत्व मेळ्ळें ना अशें मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी म्हळां। मधु दंडवते हांच्या जन्मशती निमतान पणजे इन्स्टिट्यूट मिनेझीस ब्रागांजा सभाघरांत जाल्ले कार्यावळींत मुखेलमंत्री मुखेल सोयरे म्हणून उलयताले। गोंय मुक्तीचो इतिहास फुडले पिळगे मेरेन पावोवपाचें उतर मुखेलमंत्र्यांनी ह्या वेळार दिलें। का कल्चर इज इन रिच कल्चर, कदम काल से लेके शिवाजी महाराज के काल तक मुझे एक मौका मिला। मैं सिर्फ बता देता हूँ कि छत्रपति शिवाजी महाराज के कार्यकाल में जो उन्होंने मंदिर की पुनर्स्थापना की थी, वही मंदिर अपने सप्तकोटेश्वर नार्वेवाला मंदिर पुनर्स्थापन करने का योग मुझे मिला। वही मंदिर वैसा ही रिस्टोर करके पुनर्स्थापना उसका करने का कार्य जो छत्रपति शिवाजी महाराज ने 16th सेंचुरी जब वो तब बनाया था, वही मंदिर हमने फिर एक बार रिस्टोर करने का इस सरकार ने हमारे ही कार्यकाल में हुआ। यही द रिच कल्चर एंड हिस्ट्री वी आर पासिंग ऑन टू अवर नेक्स्ट जनरेशन। ये सरकार का काम हमेशा के लिए चलता ही रहेगा। मधु दंडवते जैसे कि विचारसरणी जो आगे लेने के लिए मुझे लगता है कि आपके इस जन्म शताब्दी समारोह का जो मुख्य उद्देश्य है, इट इज द पॉलिटिकल आइडियोलॉजी आगे लेके जाने के लिए सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास, ये बहुत ही इम्पोर्टेंट है। और डेफिनेटली वही लेके नेशन फर्स्ट इसी आइडियोलॉजी के साथ हम आगे जाएंगे। संवसारांतली सगळ्यात मोठी ई कोयर एकठांय करपाची मोहीम मडगांव दामोदर महाविद्यालयात सुरू जाली। लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 317 ही डंप और डोनेट मोहीम हातात घेतल्या। ई कोयरा विल्याचे हे मोहिमेत डिस्ट्रिक्ट 317 विभागात गोय आणि कर्नाटकाचो 2 पावंड्यांनी आस्पाव जाता। पर्यावरण मंत्री निलेश काब्राल, जिल्हो गव्हर्नर लायन डॉ. अल्ब्रिटो तसेच दामोदर महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉ. एडविन बार्रेटो हांच्या हाजेरेत मोहिमेक बावटो दाखयलो। 14 ऑक्टोबर ते 14 डिसेंबर मजगती ही मोहीम चलतली। फाटल्या वर्सा गोयात हे मोहिमे सकयल 11 टन ई कोयर एकठांय केल्लो। शाळा, महाविद्यालया, उद्देग, ग्रामपंचायती, नगरपालिकांनी ही जागृती मोहीम चलतली। E-waste, 11 tons of e-waste is the achievement for a small state of Goa in small part of Karnataka. What I am trying to say, it is succeeded only because of the efforts of all the Lions Club, all youth, all of you. That is why we are here to promote this e-waste to be collected properly. As the comparison said that we try to get maximum from something. We buy a mobile of 14,000, 15,000, 20,000, 50,000, 1 lakh, and we are happy to get. So this should not be the psychological thing. You should see that this mobile or this instrument goes to the logical conclusion, that is in proper treating of e-waste.
I have seen, when you see around the scrap yard, we find with them TVs, computers, old computers given to them. What they do is they take it and they bring what is best out of it for themselves. And what is not required from them, they just dump it there and create a lot of problems in the earth. All this, when it rains, the leachate goes inside the water and the water table, and that same water we consume. So let us be very instrumental as young friends. ICC संवसारीक एका दिसाचे क्रिकेट वस्तादपण सर्तीत आयज भारत आणि पाकिस्ताना मजगती खेळ जाता। अहमदाबादात नरेंद्र मोदी मैदानाचेर खेळ दनपारा सुरू जालो। भारताचो मुखेली रोहित शर्मान कुरुबावलो जिखून आदी गोलंदाजी घेतली। निमाणी खबर हातात आयली तेन्ना पाकिस्तानाचे 2 गडे वगडावन 154 धांवड्यो जाल्ल्यो। आयच्या पंगडात भारतान एक बदल केला। ईशान किशनाच्या सुवातेर आघाडीचो फलंदाज शुभमन गिल फिट जावन परत पंगडात दाखल जाला। आता मेरेन आपापले दोनूय खेळ जिखून भारत आणि पाकिस्तान आयज तिसरे जैत जोडून जैताची हॅट्रिक करपाच्या ध्येयान मैदानाचेर देवल्यात। मात संवसारीक क्रिकेटची बाजू पाकिस्ताना परस जड आसा। संवसारीक क्रिकेट सर्तीत भारत पाकिस्तान आता मेरेन 7 फावट एकमेका आड झुजल्यात आणि 7य खेपे भारत जिखला। आणि इतल्यान हे खबरापत्र हांगाच सोंपता। नमस्कार।